कहीं जाता नहीं जा हमनी कभी माइक नहीं मिलो अभी हमनी के माला नहीं मिलो गमछी नहीं मिलो माइक नहीं मिलो आ तब तक जे हमन के बोलौले बा जैसे हमन के वरुण बाबा ने बोलत नहीं हो बेरा ना कहनी के अश्लील शब्द ना होके के चाहे अभी हमके कुछ बोललहु नहीं खिजा तब तक जे बोलौले बा 200 नो जोर के कहत के ब्याह जी देखब सब तनी अश्लील ना होके के चाहे एक मतलब कि हमके भोजपुरी समाज में अश्लीलता हो गई बा तबे न लोग डराइल बा लेकिन हम कहले कि अगर भोजपुरी में अश्लीलता भइल बा भोजपुरी बिगड़ल बा त के बिगड़ले बा बंगाल से गायिका के बिगड़ले बा जी पंजाब से गायिका के बिगड़ले बा हमनिए के बिगड़ले बा नहीं जा आ खाली हमनिए के ना हमनी के 5% हाथ बा बिगाड़े में 95% लोग के हाथ बा केकर हाथ बा यही गाना में बा भोजपुरी डेरैली अब आदमी ना भोजपुरी डेराता अगर भोजपुरी के बिगाड़ता के भाई भाई लोग ना ई लोग तो गौनई में आवेला प्रोग्राम खींचेला लोग यूट्यूब चैनल खोलले बा केहू कहता कि हम मगहिया जवान हैं केहू कहता कि हम भोजपुरी बचाओ हैं केहू कहता कि क्रेजी नंबर 1 है आ वो लोग के काम का बा अरे हाला होता बाप रे बाप वो लोग के काम का बा गौनैया में कबो कबो हमन के ना कुछ बोल दिले जाए हां त गौनई हो ई त पहले दौरी पे होत रहे अब चौकी पे होखे लागल हां ना त ई त समियाना के चीज है तनी आदमी हंसे सब कहते कुछ बोल देवेला तो हमनी ले बाउर ऊ लोग बोल के अपना चैनलवा पर चढ़ावत है अच्छा ऐसे भोजपुरी माने अश्लील में टिकियोरी बढ़बे कर बड़ी कि ना लेकिन वो लोग का यह काम बा कि गाड़ी दे हल रोकल चाहे अरे देख के अपने गाड़ी हो आया अपन चिन्हा त दोसरा के न चिन्हे बहिन महतारी हो कितना लोग के देखनी कि भोजपुरी बचावे खातिर आइले चैनल खोलले आज जे कहे लाख रुपया चैनल से उनका मिलता आ भोजपुरी वही जाके वही जेबा आ उनका काम ठीक हो गई जी हम गीत में उहे बात गाइले जो नेचुरल होला काल्पनिक ना हां जी 10 आदमी एक लगे अगर होखे न आ गौनई के बात राजकिशोर चाचा चलत होके तो मैं एक आदमी ना सकारी कि हम बाउरो गीत सुनी ले 200 के 200 आदमी कह दे कि हमनी के त निमने सुनत नहीं जा गौनी हरवे बाउर गावत रस त ई जे बतिया कहला ओकरा के कहत गौनई में एक आदमी ऐसा नहीं खे मिलत जे 10 गो रुपया दे के कहे कि ब्याह जी एगो गीत सुना दे जिया त उहे कहत के एगो चटनी हो जा एगो चटनी हो जा ओके चटनी हो जा अरे गाई ना कोई कोई तो बीटू बाबा चटनी सुन के इतना मन हमार अंसा जाला ना हम त कह दिले के भैया का चटनी कहले बार हइलो रहवे ले जा घरे पूछत रहिए खात रहिए अरे गाना बजाना के बदला में कुणाल भैया अरे गाना बजाना के बदला में अरे चटनी के प्रयोग अभियो ऐसा लोग बा 60 बरिस के ऊपर के लोग सब है ना लेकिन कुछ लोग बा उम्र 60 बरिस के बा 5 जना होई है चाचा लोग में कहिए कि जन पहिलका गौनई में मजा रहे ना ये घड़ी मजा नहीं खे तो ई जे बतिया कहला ओकरा से कहत खाली पुरानका गीत सुनब आ बेटा का बियाह होता तो नाच नहीं खे बना गोराऊ नाच नहीं खे बना वो बेरा होता कि माही मनीषवा के बोलो ढेर जमावत तारी सब बड़का टीका में चीनी मिल खोलवावे खातिर देखल हो कम न्यूज बा 4-5 दिन पहले लोग धारणा पर बैठा रहल जानतनी को आदमी 8 आदमी आ वही दिन माही मनीषवा के ऑर्केस्ट्रा 1.5 लाख लोग देखे खातिर गए चीनी मिल खुलल न 8 आदमी बैठल बा केहू कहता कि अजीत हलचल बाउर हवे केहू कहता कि अभियंता बाउर हवे केहू कहता कि कमलबास बाउर हवे हम सकारत तनी यहाँ के ना बोलब हम सकारत कि हमके तीनों आदमी बाउर होई जा लेकिन हमनियो ले लो बाउर बा कि एक अकेले दोष ना होल जो अरे कमलबास अभियंता में आधा से अधिक दोष बा बाउर
सुने वाला जानता में जब बाउर सुने वाला वो करा के रउआ सब त निमन निमन सुमिरन ने कहे घंटा गौनी है कहाँ के टोके आइल है काहे सुमिरन होता अरे पवन खेसारी उहे गावे अरे पवन खेसारी उहे गावे अरे जे जवाना के जोग अरे भोजपुरी डेरोइली अरे भोजपुरी डेरोइली आ डेरो ममले अपन